आजरो प्रोग्राम सुभाष वाघा रामधन चव्हाण ओर मूर्ती थापना। ओन दी बेटा एक छोरी, सुभाष वाघा चव्हाण, संतोष वाघा चव्हाण, बडे प्रेमेती मूर्ती थापना कीदे। एक तो दी बेटी, दी छोरा छो ना, एक मालम छेनी मन। हॅलो, असे चार बेटारो बाप आज ओर मूर्ती थापना छ। अन आज तो गंगा पूजन, ओन बी केतु आयनी वोरे निमतेती आजरो नामदान सवारेरो अन्नदान छ। हा। त्रिवेणी संगम नाना तीर्थ, भरमी चित्त नाही, नामी व्यर्थ प्राणी. तरी व्यर्थ जाय. हा. असे मनक्या आये छ तीन महाराज। हा। आज मुकाबलाच मुकाबला छ। भागवत महाराज हरिभक्त परायण। हा। आपणो अभय महाराज पळोटी हरिभक्त परायण। हा। आणि एक महाराज तेलंगारो काय छ, कांतलो ना? सुरेश महाराज। सुरेश महाराज हरिभक्त परायण असे महाराज छ। हा। बाबू, हा। आपणे शेठ नगरवासीन सूचना छ। छ। आखीम चिमणी ते नाकन तणा बेसेरो, ई भजन मुंडेती सांभळेर छेनी, हा। ई कानेती सांभळेर छ। वा। संत गेले शिवेवरुनी उतरती दोन्ही बाजूनी. संत शिवेपर्यंत जावच, हा। पण जागा दी उतरच। वा। पण आपणेन आब दी जागा उतरेर छ, ये जागा कुणसी छ? कुणसी? बाबा, हा। कांतीलाल, हा। त्रिवेणी संगम तीन महाराज छ। हाव। अबे तीन जागा उधर आहे। वा। ये छ दी जागा, हा, उंदूर कन छ आबे। अब उंदूर परीती काई काई बोलत छ। हा। आपणेन देवेर जोडी छोड देर छ। हा। आणि उंदूर जाहीर करन ताना वो कुणसो आप कुको आये छ शिवे नंबरेती। हा। अब तमार हातेम छ, तम जाहीर करो। बोलो सद्गुरुनाथ महाराज की जय। ये धाव रे, धाव रे सेवक तू। ये पाव रे, पाव रे सेवक तू। धाव रे, धाव रे सेवक तू। अरे पिलाओ। पाव रे, पाव रे सेवक तू। ये धाव रे, धाव रे सेवक तू। ये पाव रे, पाव रे सेवक तू। धाव रे, धाव रे सेवक तू। अरे पिला। पाव रे, पाव रे सेवक तू। ये घर रे उरे माई पसरायो ढोल रे। बापे लकड़ी हाथे में तो वन बड़ो या राम हो। पाव रे, पाव रे सेवक तू। लाल भैया। ए पाव रे, पाव रे सेवक तू। ये घर रे उरे माई पसरायो ढोल रे। ए आओ। ये बापे लकड़ी हाथे में लीधो वन बड़ो या राम रे, चाल रे, चाल रे सेवक तू। चाल भैया पाव रे, पाव रे सेवक तू। बापू असे कार्य कीधो। बंजारा समाजेरो बाबो। हा, हा। सात मला हेरे पर सागरेर पर। हा। बाबा, ओसो संत छेनी के लागो, मला छेनी। छेनी। अन बापू सरीको देव छेनी। जगेम छेनी। वा। आसो संत कार्य कीधो। हावनी। आसो कार्य करंताणी, हा, हा। आपणो रामराव महाराज ओर भक्ती करंताणी अन डॉक्टरेर पदवी मळगी, पदवी। मळे। ये धाव रे, धाव रे सेवक तू। ये आओ। ये पाव रे, पाव रे सेवक तू। धाव रे, धाव रे सेवक तू। ए पाव रे, पाव रे सेवक तू। ये भिका सरका सोबत लीधो बापू थोडो ढोल रे। ए आओ। ये अंग अंग बापू। सोबतेम लेलदो। लेलदो। बापू घरती गावडी छोडो। छोडो। आंग आंग बापू चाल, लार ओर गौवा धन छ। वा, वा। बापूर ओर गौवारे ताले पर्या मोर नचारो मोर। नचारो। ए भजन पर्या खुशेन ताणी। हा, हा। हमारो विष्णु मोहन आडे। वा। ओर सामती 11 रुपया बक्षीस और पावडर लेन साधु भजन सुरुवात बाबो। वो तो आयो कोनी आता। ई जगेरो जगतारू असे, हा, कार्य किदो, कार्य किदो। ये गावडी तो बापूर छ र, बापू बेटो ओर पर। ए आओ। ये मुरलीरो नांद काढो गौवा तर चौफेरा। वा, वा। अरे वो तो मुरलीमा वेगो आनंद रे, धाव रे, धाव रे सेवका तू। ये पाव रे, पाव रे सेवका तू। ये हाते माई बासरी तो मोरो काढो नांद रे। ये चौफेर गौवा तर छेनी याडी, छेनी बाप। कुण घडो रे प्रभु गणपती रूप। ए गणनायक। हा, हा। तोन याडी छेनी। छेनी। तोन बाप छेनी। छेनी। पण तारो रूप कुण घडो, कुण रूप? घडो। ये मंगल नाम तारो गणेश रे। ये मंगल नाम तारो। ये मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। ये मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। ये मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। ये मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। ये छेनी रे याडी, छेनी तोन बापा। ए हाओ। ये कुण घडो प्रभु गणपती रूपा। वा, वा। तारे नामेमा रस भरो गणेश रे। मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। हे गणनायका, तारो नाम जर लिदे, सुनो सुनो लागत छ। सुनो लागत छ। वा, वा। अन तारो नाम न लिदे, काईतरी हाताळो छ करनताणी ऋषी मुनी तारो नाम लच। लच। गणनायक, हा। तार नामे शिवाय शोभा छेनी, शोभा। छेनी। तो करन केर छ गणनायक। हा, हा। तारे नामे शिवाय मजा छेनी, मजा। छेनी। ये मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। मंगल नाम तारो गणेश रे। मंगल नाम तारो। ये 18 पुराण। ए हाओ। ये तारे नामेरो करस कथन। वा, वा। वेले पानेमा नाम तारो गणेश रे। महिमा छ। उंदरे सवार छे तू। ए भाई नबरा खुशेन ताणी हमारो विलास मेहरबान राठोड, हमारो तांडेरो नानक्या ना है। ओर सामती 21 रुपया बक्षीस छ। भारत बादल उमेश आडे, ओर सामती 11 रुपया बक्षीस छ। ओर बाद में चालू भजन सुरुवात लगे, भजन सुरुवात दन हेगो छ, करन केर छ। ए धन कुहो वावाड़ी रे। ए हाओ। ये गाम छ पाडाळ रे। वा, वा। बोल। ये शेळी तोरे गलगी घोडा। हा। भिया गली 84 गाम रे। ये धन कुहो वावाड़ी रे। ए भाऊ, आवाज कोण दिलो छी? हमारो, काय सर ना? हा, सुभाष हिरामन आडे। ओर सामती 11 रुपया बक्षीस, 5 रुपया सुरुवात, ओर नाम मालूम छेनी। ए धन कुहो गाम छ कार्तिक किशोर राठोड, हमारो कारभारी तांडो, ओर साम 11 रुपया बक्षीस बाबा, करन केर छ, तो सदरे जते ताणी छी के लागो तू, हा। ओते ताणी तारे लारा, तारे। लारे। हे गंगन लेकर भगवान। ए हा हा। वा वा। वो तो खगला चिरा चलायो रे। बोल। ए दाना छळी हुआ गे न पकड़ी। अन वो ना कुणा छोड़ो रे। दाना रे। बाबा, गंगन लेके बाग उड़ावे, कौहा तीर चलावे। वा, वा। जब बकरी ने बाघ पछाड़ा, उसको कौन छुड़ावे? हावनी। जन कला वो न कोण छड़ाए? हा। छेळी तो कला को वाघेन पकड़ ली छा। हा। एवढी तो आपण फस गए छा। वा, वा। छोड़े, वो न के ना। छोड़े। दाटो, यादो रे पंढरपूर छोड़ा, यादो। हेलो। जय सेवालाल, जय सेवालाल। हेलो।